भैया ह, सांझ होगे दई, हमर घर के बैगा घलो कहाँ चल दे हे? जा तो फोन लगा के देखथंव। हाँ, हेलो, कोन? पुष्पा? पुष्पा? कोन पुष्पा? हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, फूलमती। सठिया गे हो। हाँ, मैं फूलमती बोल रही हूँ। हाँ, बोलो कन्या। फूलमती, कहाँ है तोर पति? घर में तो है ना? नहीं, वो तो ड्यूटी गए हैं। तोर कमर के दर्द कैसे है? फूंके बर आंव का? घर के चूल्हा ह गुंगवात हे त तोर लगवार ह फूंकही। दूसर के घर ला फूंके लगे हे।